आपणे ठा हेंगे के एक दिन परा मरो। हे प्रभु! हे प्रभु! थोने न मोने हेंगो ने ठा ईज है। पण थे न मैं हेंग हूते ही जो। क्यों, रात रो हपनो आवे ने आपणे, तो हपनो आवे तो आपे आभा में उड़ो। करी करी तो आभा में उड़ो ने करी करी एड़ो हपनो आवे के हमें नी जागा वेता तो भले को ठा कोई वेत। आपरे हाथे कोई घटना घटी वेत री। एड़ा एड़ा हपना आया करे। गरुड़ पुराण में एड़ो बतावे के एक कर्म करे जरो आ सजा मळे। तो हमें शरीर तो अठे पड़ियो रही तो सजा कने मळी? बात तो सही है। देव देई किणने सजा? तो सजा देवा ने वठे एक शरीर बणावे। जो हपना में ही एक शरीर जाए ओपरो। शाबाश। जाए कि नी जाए? महात्मा के वो भी शरीर हासो है ओपरो, और एक वो भी शरीर हासो है जठे सजा दे वठे भगवान बणाया करे, और आपे अने स्थूल शरीर में बैठा हो नी, ओ शरीर बड़ो झूठो है। टाटा, गुड बाय। ओ शरीर कण टाइम हाथ छोड़ दे, इनो कोई भरोसो नी है। संत महात्मा वो ज केवे कि भाई सत्य रो सेल कर दे। मार्केट में सेल लागे नी कि 100 रुपयों में पैंट नी, 100 रुपयों में जैकेट नी, तो के सत्य ने तो फ्री में सेल करवो पड़े।